सनई खेळू ये तांडेर नायक कारभारी या सामी। गावकरी पंचमंडळी, बापू लोभिवंती महाराज, याडी दगडी म्हातारो महाप्रसाद दरवर्षी प्रमाण ए जोडगाव तांडेमा महाप्रसाद भगवानेरो वछ। पहिले मिनार 5 तारीख भगवानेरो भंडारो वछ। अन खरोखर ए गामेर तुलना आज जर करा के तो हेवाळ छेनी। भगवान लोभिवंती महाराजेन अरदास करो छे भगवान। हेलो। आतेर नायकेन, कारभारीन, हमार गावकरी पंचमंडळीन, हमार युवा पिढीन, अनु पिढीन पिढी बुद्धी द। दरवर्षी प्रमाण ए तांडेरो कार्यक्रम वेद, महाप्रसाद वेद, एम येस बरकत द, सुख शांती द। काळ केद इडा पिडा हटा दे रे भगवान लोभिवंत बापू महाराज, दगडी माता। कारण की आज असो सांभळे मळो, तांडेर एकी वेगी म्हणजे मारतो असो हिम्मत वाटी। खरोखर लोभिवंत महाराज ये तांडेम जागृत छ। बापूर वाणी सरेवाळा छेनी। भगवान लोभिवंत महाराज तमने सारी वाते रांदांदी रखडेवाळो छ। पिढीनी पिढी आपण पंगत चाली चा, एको बारे इच्छा। अतराज बोलन, म मारे छोटे से कार्यक्रम में शुरुआत करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सदा भवानी दानी गण मुसरे गणेश, पाच देव रक्षण करा हो ब्रह्मा विष्णू महेशा। प्याला प्यो हरि नाम का क्या करो लाल, भजन करो भगवान का तो क्या करेगा काल। कब का बछड़ा कब मिलावे राम, कृपा रघुनाथ की तो मिलन किया भगवान। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबे मातोश्री की जय। श्री रामराव महाराज की जय। भगवान लोभिवंत महाराज की जय। दगडी मातोश्री की जय। बाल ब्रह्मचारी अनिल महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आजो आजो रे दयाळू भजनेमा, आजो सेवा हा भाया हो। ब्रह्मचारी। हा भाई वा। आयो एक दाळी आए वा। अरे नामेती नगारा वाजो। वाजो सेवा बाया, बाया ओ ब्रह्मचारी, वाजायो एक दाळी आए वा। लागो जाया तेरे करिया मारे ओ राय। भाया, भाया ओ, भाया ओ, वाजायो एक दाळी आए वा। ओ, सात समुद्रे पण मला छेनी वीरू। हा, आई बाया सोई देव छेनी। आई बाया सोई बंजारा समाजेम देव छेनी हो। छेनी हो, छेनी। जब होते धर्म की हानि। हा, तब अवतार लेती अम्मा भवानी। तो बंजारा समाजेम सेवालाल महाराज अतरा नान गाळो सेवा भाया। हाव। भगवान लोभिवंत महाराज, दगडी मातोश्री। हाव रे हाव। सेन सद्बुद्धी देवाळो भगवान लोभिवंत महाराज। वा, वा, वा। एनुन बलान आपणे विषय सुरुवात करे छ। हाव, हाव। शब्द रूपेती गणनायकेन बलान विषय सुरुवात करे छ। वा। गणराज गणपती काम लागू दे सुधी हो। हा, महादेव या पार्वती। 66, 18 पुराण चार वेदेम तारो नाम भगवान। पोथी पुराणेम तारो नाम पेलो छ रे भगवान। देवी देवता तारो नामेरो वर्णन वी कोनी छ। आहा। हमारे कोमल मुखे माईती। हाव। जे काही वर्णन वी भगवान तार नामेती हमने येस बरकत द आणि बुद्धी द। वा, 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 वा। करे भजन को। हा। एक मेळेती तांडो चलावजो रे नाने मोठे गणे बलावजो रे। एक मेळेती तांडो चलावजो रे नाने मोठे गणे बलावजो रे। ओ नायक तांडेरो पुढारी। हा, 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 ओ। हरो चावगा बेरो विचारी। ए बोल भाई बोल। ओ बापूने मन चलावजो रे नाने मोठे गणे बलावजो रे। एक मेळेती गाणो चलावजो रे नाने मोठे। एक मेळेती तांडो चलावजो। नाने मोठेन कन बलावजो। पछ तांडेरो नायक चाय विचारी। हाव, हाव। ऊच घरो गामेरो विचारी छ। वा, वा, वा। नायक एक न्यायाधीश छ। हाव नी, हाव। नायके सवाई ए पंक्तेर शोभा छेनी। छेनी, छेनी, ए पंक्तेर शोभा वाळ। तांडेर शोभा वाळ छेनी। आहा। नायक एक भगवानेरो रूप छ। वा, वा, वा। कारभारी तांडेरो पुढारी। हा, हा, हा। खरो चाव गामेरो विचारी। हा, हा, हा। ओ बापूने माने जगावजो रे, नाने मोठेन कन बलावजो रे। एक मेळेती तांडो चलावजो रे, नाने मोठेन कन बलावजो रे। आहो! नायके लार कारभारी म्हणजे एक शान छ। हावनी। 16 भाईन जमा करेवाळो कारभारी। वा, वा, वा। सेन दिशा वताळो कारभारी। वा रे वा। बाबो। हाव। तांडेरो लेखो जमा करेवाळो कारभारी। वा, वा, वा। नायक कारभारी। हावनी। 16 भाईन लेन चालेवाळ। महाराज आतेर नायक कारभारी घणे आचे छ। समाजेन दिशा दखाळेवाळ। का की आबाल देखे आपण। बाबो। आधो घंटा सत्कारेर कार्यक्रम चालू, आतेर नायक कारभारी। 1 घंटा ये तांडेम सत्कारेन लागच। हावनी हाव। कवडा विचार करे से वीरू। मखम मोटो विचार करे से। आज वाशिम जिल्लाम जर जोडगळे नाम के आदर्श नाम छ। हावनी हाव। अरे तांडेरो कार्य आज वसो घडे छ। वा, वा, वा। भगवान लोभिवंत महाराज ये गामे रचना आज वस किदो छ। हावनी हाव। करन भजन को। हा। एक मेळेती गाम चलावजो रे। एक मेळेती तांडो चलावजो रे, नाने मोठेन कन बलावजो रे। आओ सरपंच तांडेरो पुढारी। हा, हा, हा। खरो चाव गामेरो विचारी। ए बोल भाई बोल। ए भियाने मन चलावजो रे, नाने मोठेन कन बलावजो रे। एक मेळेती गाम चलावजो रे, नाने मोठेन कन बलावजो रे। ओ, सरपंच मन काय मामूली मनक्या छेनी वीरू। आहा। सरपंच गामेर पुढारी। वा, वा, वा। खरो चाव तांडेर विचारी। हाव, हाव। ओ से भियान इतिहास घडावजो। हा, नाने मोठेन कन बलावजो। पछ गाम गोकुळ। हा, बणावजो। बाबो। हा, आज गाम गोकुळ बणगो। सरपंच एक विचारवंत मनक्या चावछ। वा, वा, वा। शासनेर जर योजना आय। हाव। गोर गरिबेर घरे लगन देवाळो चावछ। वा, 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 वा। ओन कच सरपंच। हाव नी, हाव। नितर हमार हमनेन हरारोच परपंच। वा रे वा। बाबो। हा। करन भजन को। हा। एक मेळेती तांडो चलावजो रे, नाने मोठेन कन बलावजो रे। एक मेळेती गाम चलावजो रे, नाने मोठेन कन बलावजो रे। हो, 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 हो। हमारे चालू शेप, हमारो हरिभक्त पारायण प्रकाश महाराज, हमारे माऊली सामुती 101 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। चालू शे सुरुवात वीरू। हा। नायक म्हणजे एक न्यायाधीश, वा। सरपंच म्हणजे एक तांडेरो विचारवंत। वा, वा, वा। शासने जर योजना आती विय। हावनी। तांडे लगन गोरगरिबेर आंग लगन द्यायच्या। वा। गोरगरिबेर विकास व्हायच्या। हावनी हाव। अरे गोरगरिबेर खरोखर फायदो व्हायच्या। वा, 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 वा। गोरगरिबेर फायदो व्हायच्या करन। हावनी। हमारो समधी बाबूसिंग राठोड, मारो समधी हमार प्रेम महाराज रो हुकारा करी। हा। हमारे समधी सामुती हमारे चालू शेन 21 रुपया मळो, धन्यवाद। चालू शेन सुरुवात। तो ओ क्षेत्रार लोभीवंत भजनी मंडळ राणा जोडगव्हाळ हमारे दोई मंडळे सामुती 51 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। चालू शेन सुरुवात। वा, वा, वा। गुरु। हा। करन केर छा। हा। एक मेळेती गाम चलावजो रे। नाने मोठेन कन बलावजो रे। एक मेळेती तांडो चलावजो रे, नाने मोठेन कन बलावजो रे। आ, पोलीस पटेल पुढारी। हा, हा, हा। खरो चाव गामेरो विचारी। बोल भाई बोल। ओ बापूने मन चलावजो रे। नाने मोठेन कन बलावजो रे। एक मेळेती गाम चलावजो रे, नाने मोठेन कन बलावजो रे। ओ हो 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 हो। हमारे चालू शेप। हा, हमारो विष्णु भाऊ जाधव, हमारो प्रकाश महाराज नंगारा करी आणि झील करी, एर सामू हमारे मंडळीने 101 रुपया बहुमान मळो। धन्यवाद। बाबू। वही नोट छ कद, हा। चिल्लर छे हमार कन। तो। हा। हा, बोली। गामेरो खरोखर विकास करे सारू। हा। गामेन आदर्श करे सारू। वा, वा। पोलीस पटल्या तांडेर पुढारी, तावच गामेरो विचारी। हाव। कुकडीरे पिला लंग सेन मुठीम चालेवाळो। वा, वा, वा। गामेप लक्ष देवाळो। हावनी। अरे गामेम जर झगडा मंडरो विय। वा। तांडे तांडे मिटावाळो। हा। पच वसो पुढारी चावच रे गाम गोकुळ बण जावच। बण जाव, बण जावच। ई गाम गोकुळ बणे सरीक छ वीरू। हावनी, हावनी। गाम गोकुळ बणेवाळो छ। वा, वा। तो हमारो गोपाल भाऊ झिलकरी, हमारो प्रकाश महाराजेरो, ओरे समद हमने 51 रुपया मळो, धन्यवाद। चालू छे सुरुवात। वा, वा, वा। करल? हावनी। भोळो दास केरो भजनेम। हा, हा, हा। काई कोनी पडो अभिमानेमा। बोल, बोल, बोल। नाने मोठेन कन बोलावजो रे। एके मेळेती गांडो चलावजो रे। आहो, संत कच, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। वा। हाच प्रेम जगाचा इसावा। वा, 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 वा। हमने मने भावेती हमारो प्रकाश महाराज। हावनी। अरे जनवाना हर गामेन जाऊचु, मन सहकार्य करच, साथ दच। वा। जना हमारो अंबादास नवीन छोरावन तयार किदो जिलेमा। हावनी। महेश महाराजेन सुद्धा बालकेन, दी बालकेन तयार किदो। वा। पण येनुन सहकार हमने खूब प्रकाश महाराज कने कन भावेती दिनो। हाव। करन वरू, करन भजन को। हा। भारी वेलाती पोची छू रे बेटान याडी, याडी बापेला खरा रे कोडामा। लाड कोडेती पोची छू रे बेटान याडी। वा भाई वा। बापेला खरा रे कोडामा। ओ हो हो, लाड कोडेती पोची छू रे बेटान याडी। भाई वा वा, याडी बापेला खरा रे कोडामा। हा, हा, लाड कोडेती पोची छू रे बेटान याडी। वा भाई वा, वा, वा। ए बापेला खरा रे कोडामा। ओ हो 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 हो। भारी वेलाती पोची छू रे बेटान। हावनी, हाव। याडी बापेन खरा रे छो कोठाम। कोठाम, कोठाम महाराज। कारण हमारे चालू शेप। हा। हमारो दुधराम भाऊ वडते, राहणार मंगरुळपीर ढाबा। हमारे समदी समदी 21 रुपया मळो, धन्यवाद। चालू शे सुरुवात। हा। वीरू। हा। 9 महिना याडी पेटेमा वागाई। ए भिया, बोल, बोल, बोला। नव नाडीरो दूध पराई। हा, हा। अवसो वेलाती पोची छू रे बेटान याडी। वा भाई वा, वा। खरा रे कोडामा। हा, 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 हा। लाड कोडेती पोची छू रे बेटान याडी। अरे जोडी बोल, बोल। ए बापेला खरा रे कोडामा। हो, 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 हो। याडी म्हणजे काई, बाप म्हणजे काई? हाव। विचार करे सारखी वात छ। हावनी, हाव। बाबो। हा। फुल रे फुल जायचा। हा, प्रेमात प्रेम आयचा हो। प्रेमात प्रेम आयचा। वा। याडी बापे एवढा जर प्रेम जगेम कती मळ जाय। हा। मळेवाळो छेनी। मळेनी, मळेनी। अतरा बेटा सारू याडी बाप कसोटी करेर बाद। हाव। बेटा जर याडी बापे ध्यान न देतो विय। हा। तो काई करव बेटान? वा, वा, वा। अरे याडी बाप आपणे सारू काई कष्ट किदे छ रे? हावनी। कतरा वेलाती पोसे छ? हा। ऊ विचारो बेटानी बोडीन आई चाय रे। हा, वंदून करी चाय। वावरेम जाव तोन सोबत जाव। ए भिया, बोल, बोल, बोला। काखे माई छोरा वाटेती बाटी खाव। हा, हा। असो वेलाती पोची छू रे बेटान याडी। हा, भाई वा। ए बापेला खरा रे कोडामा। लाड कोडेती पोची छू रे बेटान याडी। ए बापेला खरा रे कोडामा। हो, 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 हो। वावरेम जाव तोन सोबत ले जाव। हा, हा। अरे काखे माई छोरा रे वाटेती बाटी खाव। वा, वा, वा। तारे संसारे सारू। हाव। तारे संसारे सारू याडी। हा। वावरेम लेगी। वा। झाडेती झोळी नाकी। हाव नी हाव। अन 3-3 तास लेताळीन। हा। शेरे आंग पात काढेवाळी याडी। हा बरं। अन वो याडीती जर बेटान बोडीन बोलते विय। हा। कवडा दुखेर वात छ रे। घण मोठ दुखेर वात छ। खरेर भजन को। हा। भारी वेलाती पोची छू रे बेटा याडी। हा भाई, वा, ए वा। बापेन करा रे कोठाम। अरे जोडी बोल। कोठेती पोची छू रे बेटा याडी। अरे जोडी वा भाई वा। ए बापेन करा रे कोठाम। ओ हो हो हो। तो बाबो। हा। एक दन वेगो काय वीरो? काय रा? एक दन म भजनेती घर चलो आरो। हाव नी हाव। घर आर बाद। हा। मार घरेर बाईरेन डोकरी लढाई वेगी। वेगी, वेगी, वेगी। बाबो। हा। घरेर बाई काय एक वेळा रिसागी। हाव नी। येन मनायेन खूप ठण लागत बाबू। खूप ठण लागत जरा। घरान देखू छू। याडी रिसारी। हा। घरेर बीर हमार रिसारी। हाव नी। आणि याडीन कूं, याडी काय वेगो को। को, को वे। घरेर बाईन विचारू काय वेगो को। हा। अबे को को के पर भगवान लोभी एवढी प्रल्हाद महाराजेरी काय वेरो छ को, को, को। ई को को वेरो छ। हाव। जना? हाव नी। घरेर बाई कत महाराज। हाव। एक तो एक घरेम तार याडी रियो। हा। नितर म रीव क लागो। हाव नी हाव। तोन जर तार बीर छाती विय। वा। ये डोकरीती काई लेणो देणो छेनी। छेनी, छेनी। कवडा काळ घाल दिली रे। आवडा कास दोष आयर बाद। हा। कवडा विचार से वात वेगी रे। वा, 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 वा। बाबो। हाव। बाई रिसेती कपडा भरलीती। हाव नी। सुटकेस उठालीती। वा। चौकेम आटो जान बेसगी। हाव नी। मनाय मानी कोनी। मानी कोनी, मानी कोनी। जन झोकेती देखो कसो मिसकॉल दिनी। हा, तुई झोकेती बोले साथ मुकाबलावाळ महाराज आमेले। माणिक महाराज। झोकेती बोली। हाव। म तो मारे बापे घर चाली रे सजना, म तो मारे बापे घर चाली रे सजना। हा, हा, चल जायू रे डगर जायू, पाचिका जायू, एनटीपी जायू, तारे बापे रे। वा, वा। कली करन जायू। ओ हो हो, ए भगवान लोभीवंत बापू। हानू जमच काय रामधनू? आवडा विचार छोड दिनी। लडबुंदी खालदो काई? काई कच? हा। म तो मारे बापे घर। आज चाली रे सजना। चल जायू। डगर जायू। बाबू। फांसी खा जायू, एनटीपी जायू। हा। सूरज महाराजे टकली करन चल जायू। बाबू। हा। आवडा काळा घाल दिली। हा वा। भगवान तेरी लाठी आवाज नहीं देती हो। अन वो दन मार सासून पामणी आणू। हाव। डोकरीन गाडी माईती उतळू। वा, वा, वा। येन मना म्हणून घर लाणू। हाव नी, हा। करन भजन को। हा। भारी वेलाती पोची छू रे बेटा याडी। वा, वा। ए बापेन करा रे कोठाम। अरे कोठेती पोची छू रे बेटा याडी। अरे जोडी बोल। करा रे कोठाम। ओ नायकेर घर बापू भर मेलो साल। ए भिया, बोल, बोल, बोल। हरी जीवनार बापू कर मेलो हाल। हा, हा, हॅलो। आसो वेलाती पोसे छ रे बेटा याडी। हा भाई वा। ए बापेन करा रे कोठाम। हा, हा। कोठेती पोची छू रे बेटा याडी। अरे जोडी वा वा। ए बापेन करा रे कोठाम। ओ हो हो हो। हा। कुंडलिक भाऊ रामराव जाधव, हमारे भाऊ सामुती हमारा अंबादास थाळी वजारोच कटाईन, एर सामुती 21 रुपया मळो, धन्यवाद। चालू छे सुरुवात। वा, वा, वा। वीरू? हा। अतरा लाडेती पोसेवाळा याडी बापेप जरा जारी विय। हावली, हावली। याडी बापेप जर बेटा ध्यान देरो विय। हा। कवडा दुखेर वात छ रे। हा, घण मोठ दुखेर वात छ रे। जना। हा। मना म्हणून घर लायो। लायो, लायो। घर लार बाद। हा, वेगो काई? 12 वाजे दिनी। हावनी। महाराज। वारोज केला। सारी तांडो सुमसाम वेगो। सारी जोडगणा सोगो केला। सारी जोडगणा लोक सोगे। हा। अब उठ क लागो। हाव। ये डोकरी टिटवा तो। अन येन पुरेम ले जान फेक। झडी चालूच केला, नंदीन पूर चालूच। वा, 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 वा। येन ले जान माई छोड द क लागो। हाव नी हाव। बाबू। हा। अमन काय केणू लागच काय रे? हा, हा। हा। हाव नी। का हा? हा, तू का केरो छू? वा। जरा मार याडीन केलागो याडी। हो। आज सातबारा फेरफार कळू लागच। हाव नी, हाव। एवढी बाजेप समजणे मार सासून सोयद। हाव। परली बाजेप तू सोजो। तू सोजो केला। 12 वाजगे। हा। मार घरेर बाई पगे वळती, मा मुंडी वळती गच्ची दाब नाके, डोकरी पालकी वटाय। आन नंदीर काटेप चलगे। नंदीर किनार चलेगे। हाव। एक, दोन, दोन, तीन इजा केला। तीन केताईन डोकरी पालकी छोड दिने, नंदी मनी डोकरी चली जारी। हाव, हाव, हाव। अब ये वागळेर गचप घर आणू, सुखेती संसार चलाणू। अन गचप सोजाणू। गचप सोजाणू। हाव। घर आवगी। हा। पाली भर चार लेलदी। अन घटी कन बेसगी। अन घटी कन बेसगी न घटी पिसे लगी। अब ये बेटी तो बेटी अन गचप पिस लेणू नी। बाबो। हा। अब बेसेर भगवानेर नाम लेर। हा। जनाबाई गीत बोली। वा। शामकी याडी गीत बोली। हा। वसो भगवानेर नामेर गीत बोलेर। वा, वा, वा। काय गीत वटाई रे? हा, देख नी। दळण दळी दे जोरात ग, सासूबाई गेली ओ पुरात। दळण दळी दे जोरात ग, सासूबाई गेली ओ पुरात। ओ, हो, हो, हो। येन काई आनंद भेरो। हा। दळण दळी दे जोरात। आज सासूबाई गेली हो पुरात। अरे भगवान सेवाभाया लोभिवंत बापू। हा। मै सारी तांडे तांडे भजन बोलेवाळो। तू ही 12 गाम फरेवाळो। अम्मनी काय दी चार पाच गीत गायवाळा छे काय? आव जाव। अम्मनी नाना तरात गीत बोलेवाळो मनक्यो। जनारोई महाराज गीत बोलन नाचरो तो तू ही नाचलं नी बस। अन मै गीत वटायो। हाव। कोणाची काढी ते वरात ग, बट्याची माये घरात। कोणाची काढी ते वरात ग, बट्याची माये घरात। हो, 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 हो। कोणाची काढी ते वरात? हॅलो। पट्याची माय घरात। अबे हनुमान केळो। हावनी। अन मार याडीन उठन बार आणो। वा। अन मार घरेर बाई नंदर वपर जाणो। टाइम हेणो। अब अन यमाई तारवाळो टाइम हेणो। हा। हा। घरे बाईन मार सामू ध्यान देणो। वा। घरे माईती डोकरी बार आणू न एन ध्यान देणो। वा, वा, वा। एकच विषय रे गोजवीरू। एकच विषय। मारी याडी बार आई जशी एर नजर पडी, याडी मरिये केलागो। याडी मरिये केला, ई सातबारा वलटो को काई फरो। ई काय भूतडी वेन आवगी। हा। काय आत्मा घरे माईती बार आवगी। काई समजरो कोनी। उठन घरेम धाटी। हा वनी। घरे माई दोई बाज मिस कॉल देरी। वा, वा, वा। जना झोकेत के जाडी। मारी नायकण सोबळ याडी। म को मारे तारे हातेती, तारे याडीन पुरेम लेजान चोडी। वा, वा, वा। पछ हनुमत करो, सासूर सेवा करो। हा। आज तम बोडी छो, सवार सासू हेवाळी छो। वा रे वा, वा। ए बाईयो। हा। शेजाणी ती आची रो। हावनी। घरे संस्कृती बोडी लार छ। वा। जसो सासू बोडी। हावनी, हा। घरेम एकीती रियो, घरेम लक्ष्मी रियो। हा, ओ घरेम प्रेम रियो। एवढी मस्तच महाराज, पण मंडप भरन बेटो एरोच। हा। तारोई बस करलं। एवढी सेवा करेवाळी बोडी दकारी छ। हाव, हाव। हमार सामूर कुचर बोडी छ। हा। करण वेळेर बंधन छ, वेळे भेगी। हा। अरे, अरे, सेवा स्वामी। अरे, अरे, सेवा स्वामी। कोण हमारी राम रामी। हमाले मनिया हरामी। ए मनिया राम। रामेरो कडाळो। ए नारी, नारी। लागरो ताळो। ना तोडा रे गे। सेवा भाऊ। पेटी मंडळी तारी वाटे दोबारा। ओ, जय सेवालाल, जय लोभिवंत बापू।